या दाई, होय राम, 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 राम। आ यहाँ का, दुनिया भर में बहुआ हे बहिनी हो, काकर बहू चार, काकर बहू पाँच, काकर बहू 6 बजे उठत। अब हमार घर के बहू देख ले बहिनी हो, 8 बज गे, अत बेरा हो गे, अतका बेर ले अइसे सुते सुते हे। देखा था बहिनी, हमार घर बहू, आई सुतना सुते, सुतना सुते, सुतना सुते। आई, हम उन्हें हम सास की बहू, बिहनिया 12 खेप गोबर ला थोप डार दे। बिहनिया चार खेप पानी भर डार दे। आय, हमार घर बहू, आई सुतना सुते, सुतना सुते। आई, हम उन्हें सास के बहू, रेंगते नहीं आ, बिहनिया उठते रेंगते, रेंगइया मन चले। आई देख तो डोकरी के रेंगना लिया। आई देख तो डोकरी के चलना। आय, हमार घर बहू, आई सुतना सुते, सुतना सुते। अब यहाँ हमार घर के डोकरा, बिहनिया उठे रहिया जा रहा। काकर होटल में चाय, काकर घर बीड़ी, काकर घर माखुर छुछुआत। ते आ ले ले डोकरा, तब्बे तोर मजल बतात हवो। हाँ, आर्मी जीएल साहब जी, आर्मी जीएल साहब जी, आप मन की तरफ से 500 रुपया सम्मान राशि। आदरणीय भैया जी, आप ला मोर पार्टी की ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया। ये डोकरी, काय वा? लस्कर डरबे का? आई, तोला अभी कहाँ लस्कर हे राजा? चले घटा। का लस्कर हे, चल देखबे। मैं हाँ, विजेंद्र कुमार चेकिया जी, ग्राम बुंदेली, आप मन के डहर ले भी 20 रुपये सम्मान राशि, आप ला मोर पार्टी की ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया। चल, कतको लस्कर हे, देखबे, चल। डोकरा, काय? आई मैं तोला ये पूछथंव। कैसे? बिहनिया ले उठे रथस, कहाँ छुछुआत रथस? कहाँ जा? तुँहर ठेका ले होती हा? ये दाई। कहूँ त बड़े जान बात हे, नहीं कहूँ त कहीं नहीं हे। हाँ। ओ टूरा हेमलाल। ये दाई। हाँ। दिन भर मड़ई करावत हे, हाँ, हाँ। रात भर नाचा करावत हे। हाँ। घर के गरवा के सुरता नहीं हे, ढिल्ला ढिले हे। ये दाई। बिहनिया ले उठेंव, हाँ। खेत डहन गेंव। या। जाके देखथंव डोकरी। हाँ। सबो थरहा म पाँच ठन ओकर दुहनु गरवा। पाँत धर के चरत रहय। हाँ। सबो गरवा ल कुदावत लानत रहेंव। बने करे डोकरा, बने करे वो। मोर बात ल पहिली सुन ले ले। वो तरिया पार में चढ़त रहेंव। हाँ। कहाँ चढ़े हंव, छलांग के गिर परेंव। ये दाई। ये सबो माड़ी छोला गे। ये दाई, हाँ। सबो गरवा थरहा डहन भगा गे साले। आई, त ते काबर गरवा ऊपर झपा दे। आई, दिल लगा के मिलाते डोकरा, दिल लगा के बोल। हाँ, बने करत हस बेटा हेमलाल, बने करत हस, हाँ। ते बने बिहनिया मड़ई ल करा, शाम कन मड़ई ल करा, अउ रात कन नाचा ल करा, नाचा ल, हाँ। अउ चार ठन दुहनु गरवा हमर खेत में लेके ढिल्ला दे दे रहा। आई, बला लेबे बिहनिया कन पहाटिया ला, हाँ, धुही मार दूँ चरा। अउ बला लेबे बने बिहनिया पहाटनी ला, बिलोही मार महिल खड़ा। हमार नुकसान तुहर फायदा। ये डोकरी ल कहूँ अतकी बड़ बात ला बताबे, ततेक लंबा बनही। कइसे करबे डोकरी? जे गाँव के सियानी करथे ते जानथे वो। सुना त डोकरा, काला? आज बिहनिया कन तरिया डहर नहाय ल गेंव जोड़ी। कइसे हो गे वो? ये जम्मो दाई दीदी मन ला देख के, हाँ। अपन अपन नाती नतनी ला चौरा में बइठ के पलना बरोबर झुलात हे डोकरा। हाँ वो। मैं देखे मोर आंसू चुह गे डोकरा। चुप, ज्यादा मत रोए कर। आज 12 साल हो गे डोकरा, बेटा के शादी करे 12 साल हो गे वो। हो गे, हो गे, 12 साल हो गे डोकरी, 12 साल हो गे। आ ये कोजा लोग के लइका डोकरा। नहीं हे वो। हम मन ला नाती नतनीन के शौक लागथे डोकरा। हाँ वो। हमर घर में नाती नतनी रहती डोकरा, आई कोनो कोन डाहन झुलात परे रहते डोकरा। हमर तो किस्मत में नइ हे तइसे लागथे डोकरा। काला किस्मत ला कथस डोकरी, आज 12 साल होगे, तेकर का किस्मत कथस वो? अउ बेटा कहाँ गे डोकरा? बेटा कहाँ गे तेला मैं का जानहूँ? आई बेटा बरात मिलावा। ये घर में आथों त मैं डोकरी के मारे हलाकान। खेत डहन जाथों त ये हेमलाल के गरवा के मारे हलाकान। अब गली गली ये टूरा के मारे हलाकान। बस सब डहन ले मोला हलाकान। कोन जनी कहाँ गे हे तेला खोज के लान कथे। अरे बेटा रे, अरे बेटा रे, ले ना मैं कति डहन ला खोजंव कथों। एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, कोन कोती ला खोजंव रे, मयारू बेटा तरसत हवंव रे, तरसत हवंव रे। अरे बेटा रे। का होगे काय? थोरको कहूँ डहन गेंव, खाली तो चिल्लई चे। ये दे एक कन चिल्लाथंव तहन ते चिल्लई कथस बेटा। बस बिहनिया ले उठथस, गली गली घूमत रथस, तोला बने लागथे का ददा? जान देखबे सबो थरहा ल चरा दिस। उही ले कनी खेत डहन बिहनिया ले उठते अउ जाते। एक नजर खेत ला देख के आते। कति दिन तोर अक्कल आही बेटा। घर में जाथंव तो दाई मोर बर कल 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 करत हे। एक झन लइका मुड़ में चघा हस कथे। अउ ते रात दिन घूमत रथस रे। चल घर में तो दाई। चल दादा, चल। चल बेटा। मयारू बेटा। ये डोकरी। आई आगे डोकरा। बेटा घलो आगे। आई सुनथस बोधरा। हाँ दाई। आई ते संगी साथी में जाथस बेटा। हाँ। आई तोर मन मार जथे बोधरा। हाँ दाई। हमन सियान सामरथ मनसे बेटा। आई कहाँ जाबो त कहाँ हमर मन ला मढ़ाबो बोधरा। हाँ दाई। आज 12 साल होगे बेटा तोर शादी करे रे। अउ एको झन लोग के लइका के बेटा, आई कोनो जगह जाते रे, एक आध झन खानी खोरी दूसरा बहू बना के घर में ले आतिस बेटा। हाँ दाई, ते मोला कोनो मेर बना के लाए रहे दाई। हाँ बेटा। दाई, आज ये बात तो बोल दे, बोल दे दाई। आज के बाद मत बोल दाई, मैं कोनो बना के नहीं लाना। आई, आई, ये कहा रही हो? ये ये डोकरी, कइसे लइका बर कल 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 कल, मोर बर कल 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 कल, तोला बने लागथे वो? आई, जा समझाबे, जा समझाबे, मुंह लुकवा। ये डोकरी देखन मोर सांस बंद हो जाथे साले। ये बेटा। हाँ दादा। देख तो बेटा, एक दिन हमर ये गरीब घर कहीं नहीं रहिस। हाँ गा। डोकरी डोकरा कमा कमा के बेटा खंती गोदी फेंक के मैं 10 एकड़ खेत बनाएंव। हाँ दादा। आज मैं जियत हंव रे, ये 10 एकड़ जायदाद के मालिक मैं हंव बेटा। काली मर जहूं रे, ये जायदाद के मालिक ते बन जाबे गा। हाँ गा। तोर जिंदगी तक ते जीबे बेटा, तहन अतेक अतेक जायदाद में, अतेक अतेक हमर घर दुआर में दिया बरइया नइ हे। दादा, ओतका दूर का सोचत गा, अइसे मत सोच दादा। नहीं बेटा, तोर दाई बने कहत हे, एमे मोरो आशा लगे हे। कोनो मेर जा अलवा जलवा कानी खोरी जइसे बने बेटा बहू ले आ गा। का दादा, तहूं मोला कोनो मेर बना के लाए बर देखत गा? 12 साल होगे बेटा, कतका दिन ले ओकर इंतजार करबो रे? दादा, आज ये बात ला बोल दे, से बोल दे दादा। आज के बाद मत बोल दादा, मैं कोनो बना के नहीं लाना। आई, आई, ये कहाँ रही डोकरा? ये कहाँ रही? चल डोकरा, चल, चल। आ बारो आ। एक पल के बिना नैन रोवै दीदी हो, एक पल के बिना चोला तरसे बहिनी हो, एक पल के बिना नैन रोवै ना। एक पल के बिना नैन रोवै दीदी हो, एक पल के बिना चोला कलपे बहिनी हो, एक पल के बिना नैन रोवै। रोवै। स्वामी। हाँ। मैं कइसे करके अपन जिंदगी बिताहूँ मालिक? मोला तो वइसे लगथे स्वामी कि कोनो के जान में मर जाहूँ। स्वामी। हाँ। आज मोला तरिया डबरी निकले बर मुश्किल होगे मालिक। आज मोला 12-13 साल होगे। भगवान मोर कोख में एक झन बाल बच्चा नइ दे स्वामी। हाँ, पारो। आज मैं तरिया डबरी में जाथों स्वामी, गाँव के दाई बहिनी मन रात दिन मोला ताना मारत रथे। एक झन बाल बच्चा अउ चेहरा चमका के दमक दमक रथे। हाँ, पारो। स्वामी, बाहिर के ताना ला सुन के घर में आथों मालिक। घर में दाई ददा ते मन रात दिन मोला का ठगड़ी, का बांझ, का ठाठा कहाथे। का होइस पारो? घर के माँ बाप कहाथे कहन दे, ये पारा मोहल्ला कहाथे कहन दे, मैं तोला कुछ नइ काहंव पारो। पारो। हाँ स्वामी। मैं बालोद जाहूँ पारो, तोला किस चीज के तो मंगा ले पारो। स्वामी। हाँ। तुँहर रहत ले मोला का चीज के कमी हे मालिक? तुमन हो त मोर लिए सब हे मालिक। स्वामी, अगर समझबो, तो उही मन हमर दाई ददा, उही मन हमर बाल बच्चा, उही मन हमर सास ससुर हे स्वामी। अगर दाई बाबू ला कहीं खाए के शौक होही मालिक, ते दाई बाबू ला पूछ लो अउ जाके तुमन ला लो मालिक। ठीक हे पारो। दाई वो। अरे! दाई, मैं भी बालोद जाहूँ दाई। तोला किस चीज चाहिए ते मंगा ले दाई। अई बालोद जाथस बेटा। हाँ दाई। अई बालोद जाथस बुधरा। अई लान लेबे हला में हरोट के टॉनिक रे, अउ पिया देबे ठाठा ला। ओ दाई, ददा गा। अउ काय खंगे हे रे? ददा, हाँ। मैं बालोद जाथों ददा। बढ़िया। तोला कई चीज चाहिए ते मंगा ले गा। हाँ, भारी मया वाला आस बेटा। लान लेबे 2 किलो सेब, हाँ। अउ 1 किलो अंगूर, हाँ। अउ दूनों झन कुरिया में बइठ के का लानहूँ दाई, का लानहूँ ददा, हाँ? रोज जाथे बालोद, अतेक अतेक मिठाई, अइसन लुका के लानथे। भीतरी घुसर के दूनों झन बोजत रथे। मुहूँ बाजथे तेला सुनथन त जानथन। आज का लानहूँ दाई, का लानहूँ ददा गा। देखाथस डोकरा, 12-1 बाज गे वो, रहा सियान सामरथ मइनसे घर में हे, या काना खा देना, कोनो दिन नइ जाए। ये सब हमर करम के लिखाय हे वो। हमर करम के लिखाय हे डोकरा। बाबूजी, ये पानी बाबूजी नहा लो। दे ले हाँ, देखा, अभी पानी नहाथस। का होगे बाबूजी, काबर तुमन बिहना बिहना ले खिसियात रथो बाबूजी? तोर आँखी फूट गे हे। बिहना बिहना 12-1 बजत हे, अभी पानी नहाथस। बाबूजी, ये दे परोसिन बहिनी के छट्ठी होइस हे बाबूजी। वो हमर मइके गाँव के सात-आठ झन सगा रिहिस हे बाबूजी। वो मन एक ठन घर में बइठे बर आगे बाबूजी, ते पाके का देरी होगे बाबूजी। अई, मड़ाय रहे होबे वो, बड़े जान बागाम चाय ला। देरी होगे बाबूजी कहाथस। लबारी मारे बर तो पेट ले सीख के आए हे। हाँ। डोकरा, नहा डोकरा, नहा, नहा, नहा। ना एतिक बेरा, ना ओतिक बेरा, एक कन में जुड़ के बेरा हो जाथे। डोकरी, का? भाई के आज नी नहावंव, काली नहातेंव का? देखाथस घुरघुरहा ल बहिनी हो, सावन भादो ह लागथे, 8 दिन ले नी नहाथे। चौरा में बइठे रथे, लोंदा लोंदा चिपरा में चक के। बइठबे नहीं हो। नहा। अई बइठबे नहीं दे। चल बइठ। अई बइठे आ डोकरा। तोला नी दिखाथे। चुपचाप रह। का होगे दाई? का होगे बाबूजी? देखा, हमला कब देखा वो? का होगे बाबूजी? ए हवा, ते मोर मरना खोजथस, मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही, हाँ, मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही। बाबूजी, का मैं सियान आदमी ल मार के दुनिया में मैं नाम कमाहूँ का बाबूजी? गजब सियार राखे हस। अइसे मैं का गलती करत हँव बाबूजी, ते मैं रात दिन खिसियात रथस? तोर आँखी फूट गे, जब तक पानी मोला उसने बर लाने हस, ते मोर मरना ल खोजत हस, मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही। बाबूजी, मैं तो बांगा में पानी गरम करेंव बाबूजी, बाबूजी ला नहाए बर देरी होथे, बांगा पानी ला बाल्टी में लान के ढारेंव बाबूजी, ये कनिक हाथ में छू के नहीं देखेंव, ओतकेच गलती कर पारेंव बाबूजी। अई, हाथ में छूतेस रे बांधवा, त तोर हाथ उसना जाथे। बाबूजी, आज नहाए बर देरी होगे त आज मत नहाव बाबूजी। काली मैं बिहना ले तुंहर बर पानी गरम कर दूं बाबूजी। रोज गरम गरम खवा। रोज गरम गरम। पानी गरम बस। दुनिया मा हे बहू, दुनिया मा हे। एकर असन बहू संसार में नहीं आए होही वो। बाबूजी, एक पानी बाबूजी। मड़ा। सियान दाई। काय? एक ठन लोटा ल अब्बड़ खोजत हंव, वो मिलत नहीं हे। हाँ, सबो ल अपन ददा घर लेग लेके भाग डरे हे, कहाँ मिलही? हाँ। का चीज ल नहीं लेगे हवा? दू ठन फूलकसिया थारी। हाँ। लेके अपन ददा घर खुसेर दिस। हाँ। लोटा नहीं मिलत हे, लोटा ल दूसरा लेगे बर आही। हमर घर के चीज ल दूसरा देखही डोकरा। हैं? चल डोकरा, हाथ धोबे, हाथ चल। तभो त बड़े जान बात हे। चल हाथ धोबे, हाथ। मैं धो डरे हंव। देखत हव घुरघुरहा ल बहिनी हो, दू दिन होगे पानी गिरा, दू दिन। हाँ, चांवरा म बइठे हे, नाक ह पुलु, पुलु। धोबे। एकर मारे एक ठन नीचे। चल धो। एकदम करा बरोबर पानी लान के दे हो। ये हाथ ह नहीं हे तइसे होगे सारे। चलना एके संग। चल, चल, चल। एके संग नहीं खाबो। खाबो, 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 खाबो। चल, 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 चल। निमान से दाई हो, सब घर बहू आहे। फेर एकर असन बहू संसार में नहीं होही। देख ले बेरा 2-2:30 बजत हे। फेर रात सियान आदमी एक मुठा बिहनिया ल खाए। ले, मेला चल दे, कहात आगुच में खड़े केप केप। हाँ।